अरे मछरी के जैसे तोरो पे जवानी रउआ से पिया हम साच को होतानी मछरी के जैसे तोरो पे जवानी रउआ से पिया हम साच को होतानी छोरे के तू चोल गोलो टाटा ए राजा चाटोता जवानी तिल चाटा ए राजा चाटोता जवानी तिल चाटा ए राजा छिनार कहेंगी बताओ हो केते केते अंडा बमला रखले बा दुकान में आ कोएला ऑमलेट बना के मांगित को महंगा बाबानी नत खा ए चाचा चाचा हां लिखा बा एकरा में कैसे हुई का हो तू ही रह तो चाचा को तो हमरा के कोबे एकदम साफ खत्म है का हो तू जका करे रे मुके होने आके तो कोने खेलवारी जो हने सब्जी का लहिंदा मरीचा आधा किलो टमाटर 1 किलो ओ में जो बारी जो बाहरी जो अरे अरे कोने जो बारी हो दे बाहरी जाई बेचे के मन नहीं खे का टमाटरवा सब्जिया तू या हम मन देखब छिन रो हम मन कर हम कुछ कर तोर का न तो बोलबा साफ एकदम एमे में बड़ू का हो तोरे माई में पढ़ली तोरे माई रे दादी जा तन तब ना देबू तो का हा सब्जी या की औरी का तार माई के उल्टा बोल अरे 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 तार माई के अरे तो हमरा से हाथ लगबे तो लागिए जे घावो दिमागवा तार होश में बाकी ना निकाली संडिलवा सेंडिल की बने रे छिनार मौगा इमेहारू सेंडिल पहनेली तारा के मौगा ना जरा होतनी अरे रारी मौगे ना जरा होतले तो काटी तारा दुकान पर ले ना सब्जी छिनारो सब तार माई के तारा दुकान पास के बस फुक के ना जाई रे बोले दे होय गहारो कहियन ए बाबा विधवा हो गई रे कैसे टूट गइल हो रे कोनो बात नहीं के नया तभी नु किनाई टूटी तो किनाई हमारा के का ओनी की नु मोटरसाइकिल ले लेके उलट घुलट ना गई रे ए रवि अरे बाबू बाप ये ते को चला रे ऊ कहां बना सब्जी के तो ओई छू मत तू आके पीछा से टोको तो तू रो तू रो कहां बना सब्जी आलो तू केकरा घर के हऊ हमार सब्जी के दुकान हो हमार सब्जी के दुकान हो छिन रो के मालिक मैं हूं तू हार हो जन जे बैठे ऊ का लगे ना तोहार केवन कहां कहां जे रहे ना दुकानिया पर के बैठे रा एगो मर्द है दाढ़ी वाला बमला सवरिया दाढ़िया जन बनई ह बड़ा बढ़िया लागेला सवरिया दाढ़िया जन ओए हो ओकर बारे में तू न बोल बड़ाई न कर छिनरी हम जब ने तब बड़ाई को के ना कि तू बहुत मस्त अरे लागेला नारी मस्त लागे रा से को मरचा दे दो आलू दे दो प्याज दे दो उ फिर देवे ना बिना मंगला तो का हमर मांगे के कौन जरूरी बा बिना मंगला मरचा डाल देना धनिया डाल देना दुगो अब उनका के दुकान पर नौकर है हटा दे बरू अच्छा और नौकर लेकिन बड़ा दिल के बढ़िया रह दिलदार रह के हमरो दिल उसने बा तू साफा दिलदार बा। पागल लागत लु औते औते एक थप्पड़ धरैलु ई बताओ हई बैगन कैसे बाटे बड़ा चोखा जो सुगर बाटे बैगनवा कैसे बा आय बेगना मरुआइल बा अरे हमरा चोखा खातिर ठीक लागताटे ले को छुवत कमाए मैं का छुवत मैं देखो। ओसो दे दो सरिये दे दो अरे सो पानी में हंस बेचाई ना हई हां बेचाई ना पुतला बनाइबो सब दुनिया गुलदस्ता रखेला फोटो लगावेला सो पानी में हई बैगन के सो पानी में रखेला हमार दुकान पर सब्जी के दुकान पर तो सब्जी न रखाएगा पागल हो गला ना हो तो माई तो हमारे जान ली हो अरे पागल कहेला ना रे लोगवा पागल कहेला ना न्यूज़ के वैसे हो अरे हाय लिखला तो नहीं फंस गइल ह हई देखा कि हमरा लोग बोले हां उहे कुल हमर काम बाटे कि हम त नैहर के हई रसीली रे लोगवा पागल कहेला ना कि हम त नैहर के हई रसीली रे लोगवा पागल कहेला आलू कैसे बा जामुन हो ए छिनर मन त कत मुहा में खपेल दी कपते ना ई बतावा अबे पूछे पूछा नहीं के घोप घोप छिनरो लेबू तो ना जामुन हो बड़का गो जामुन हर कब मेले बैगन लेबे के जामुन हो गइल जामुन ई हो रांची से छिनरी भागल लेके नहीं है लिया कैसे बा अरे ठीक है बा एका से हालचाल पूछ ल ठीक बा अरे कैसे किलो बा ओ गोर भाई किलो कर तो मैं किलो करिया बची ना गई की बस रंग के रख दे बरुआई बल अरे छिनरी है कैसे किलो बा कहे के मतलब ई बा हमार किलो कैसे बा ई तन की साइक में जंग उंग रागिल बा वो आलू ठीक बा
छिनार न बाड़ू पागल बल रांची से भागल बली करे हैं माने कैसे किलो तक किलो के न माने कैसे हम कहिए भगवान हम नहीं गाय बोल हमास टमाटर कैसे किलो बा तोर माई कहली कोई छिनरी लाल लाल टमाटर हो लाल अरे बा किलो कैसे बा हो तोर माई के बता को जो किलो करिया बा छिनार तू समझ गई आवो कपाल ए बहिनी माने 20 रुपया बाकी 30 रुपया कैसे कि मैं हमर डेक्ची पैसा भरल बा 30 रुपया हमके समझल बालू मुगे बमला बस कर तू बहुत तरक्की करबू तोहार दुकान बहुत आगे जाई धनिया ले फ्री में दे धनिया धनिया लेवेल बनी 5 को सब्जी ले तो कैसे पूछन त किलो करिया बा फलाना हाई बा कमन चाहिए अब घंटा नहीं घंटा जना मिली नी बर्तन के दुकान पर मिली बाप रे बाप दुनिया में पागल एक से एक देखले रहनी तहारा लेखा ना ये सब क्या देखना पड़ रहा है प्रभु कैसे कैसे लोग रहते हैं तोरे माई के कैसे लोग देखा माइक गड़ गई वो तो जान लिया हमरा के आई अरे माई दुकान आइला अरे बोल हो हम टूट के फेंका गिल कोमा छी न सुतावा तो मर गइल ना सु टूट गइल त बात का बात अच्छा चाची का लेबू हे बचवा तोहरे के खोजत रहनी बस बचावा कोकी लागत है ना अरे तू साइड में आ हम पूछा नहीं का पूछा ना तो कहती है बैगन हवा से पूछ रे मार दे बबे लड़ो राजी वही जी पूछे तन टमाटर कैसे बस कहते टमाटर लाल किलो करिया बा 40 रुपए पसेरी में टमाटर सस्ता हो गया द एक पसेरी पसेरी हट रे हट हम जाना पानी एक कब खाइलो रे बाबूजी ए अरे लौवा वही में डाल के हो गए आहा ये तार दाता हां पसेरी बात एक रे चलते ना पसेरी में होई ए बच्चा हां मना लेबी कैसा नहीं हुरा हमर लगवा का बा हट भागो सॉरी दिमाग खराब कर तो से हम के हाय द एक पसेरी तू छिनारे ना बाड़ू जो खिना पहले मरचवा दे तो हो दे दिमाग खराब कर हम ना ले कबे के नाच न चली हम ना रे कॉपी किताब रखल बनी पढ़त रहे नहीं तबे पहनी फैल ना तले काम की चालू हो गई बनल तू देला नया सोमरा से बनवा दियो सोमरा से कि सोनरा से आ के करा से बनवावे के सोमरा नरसिंह लोहार पजा के ओजे लोहा के बनवा दे को टूटबे ना करी समझ गेलू जा बनवा दे बामल छिनरी बजले तबे तू तो घर के तू नहीं कि देखले घर तू तो के करी में पहुंचावे वाला लगे हां बुरा दे चल पहुंचाई चल के कावा घर रे नहीं जे बेचल जाई कैसे सामान बहनी कैसे होई तारे कहूं माई यहां से लिहां से तार रहनिया पर एगो आ रे तो तोर बधाई कर रहे काहे रे हमार बड़ाई तो ढेर जानी कर ली जाता हम का करी तार माई के बधाई करो तार माई के बधाई करवाओ तेरे जरा के तार लेखा कूटा तैसा चल हम हमारी चाहे दुलाली रे कता ही तो हम घर के तम तक कुछ करे तू हां आ तू घर के होता हम यहाँ तू हमको को मारोगो ना तू दबेर सकेलू आ हम ताके अगरबत्ती दिखाई मेहरारू हुरा घरे पूजा करे बामन चलो हाँ, करे चल सुना हमके जबेली किन दो रहता में खाते चलो के ताके 5 किलो गुड़ देता नहीं मैं माटा लगाओ जी